जोहार, राउर सबके आज स्वागत है SGM news channel में। आज हमारे बीच में है Central President, All Adivasi Students Association of Assam, आशा के प्रेसिडेंट गोमके स्टेफन लाकड़ा देव। जोहार। आज हमिन कईटा मन सवाल हमिन करे जात ही हमार आदिवासी केर विषय, आसाम के आदिवासी के विषय में किछुमान सवाल करे जात ही। हमार आसाम के आदिवासी के विषय में गेला 30 तारीख जेठू मीटिंग होलाक और आह्वान कर रहे हमार doctor Himanta Biswa Sarma, Chief Minister of Assam. वो मीटिंग केर नाम देवाल रहे हमदेर मनेर कथा। तो ई मीटिंग के विषय में, आदिवासी के विषय लिके, आदिवासी के समस्या लिके, ई मीटिंग के विषय में रावरे के का माने प्रतिक्रिया है? धन्यवाद स्थानीय केरकेटा और SGM news channel जे मौका के मुके दिलक और आशा के गोइट के हमार आदिवासी राइज तक पुगाए के लिए जे प्रयास करा थे, ई प्रयास के मैं धन्यवाद देवे खोजात हूँ जे भी ई मीडिया के संगे जुड़ाला है। पहला बात जे राउरे करला कि 30 तारीख, गेलक 30 तारीख हमदेर मनेर कथा के लेके आशा के का प्रतिक्रिया है। मोर एकदम सीधा साधा प्रतिक्रिया, पहला बात होलक हमदेर मनेर कथा। हमदेर मनेर कथा एके हेके जेके हमनी के प्राइम मिनिस्टर मोदी गम के ई गुइट के करेला मन की बात। और ई जे 30 तारीख में आसाम में एठू कराल गेलक, एठू दूसरा मीटिंग है के। एकर पहले मुस्लिम माइनॉरिटी से ई रकम के मीटिंग कराल रहे और दूसरा tea garden worker मन के लीग के ई मीटिंग के कर रहा है। तो ये कोनो दूसरा विशेष मीटिंग नहीं रहे, ये मीटिंग रहे बीजेपी के जे 100 दिन के सरकार बना लाए, उस सरकार 100 दिन में का का काम कर लाए, वो सरकार के काम के बताए के लिए, चाहे श्रमिक मन के बीच में पब्लिसिटी करे के लिए ये मीटिंग के बात के बोलाल जाए रहे। এই যোনটো हमदेर मनेर कथा मीटिंग हो रहे, हिया आशा केर अगुआ मन के बुलाए रहे निकी काले आशा आसाम आदिवासी मन के अगुआ लिए के लिए आंदोलन हमेशा करते हुआ थे, अधिकार साब्यस्त करे के लिए बहुत आंदोलन करते हुआ थे। तो ई मीटिंग में राउर मन के बुलाल रहे की, निमंत्रण रहे की मीटिंग में? हमदेर मनेर कथा जे 30 तारीख में हो गेलक, वहाँ आशा ले कोनो रकम के निमंत्रण नहीं रहे और ई मीटिंग रहे जे tea garden area से टी वर्कर्स के बीच में, श्रमिक के बीच में जे सब बुद्धिजीवी माना है, वो मन के बोलल जाए रहे। लेकिन हम खबर पाली कि ई मीटिंग विशेष करके जे नॉन पॉलिटिकल, जे राजनीति भावे कोनो संगे जुड़ल नखे, ओसन आदमी के इनविटेशन रहे। लेकिन हमिन देखे पाली हिया कि जे बीजेपी के सदस्य मन हेकाय, जे बीजेपी के वर्कर मन हेकाय, या तो जे बीजेपी के समर्थक मन हेकाय, या तो जे बीजेपी के लीग के थोड़ा बहुत लिखे ना, काहे ना, बोले ना, वो रकम आदमी मन के बोलाल जाए रहे और बुद्धिजीवी कामती रहलाय, राजनीतिक नेता मन बगरा रहलाय। और अगर हम इनके बोलाता हैं आदिवासी मुद्दा के लीग के, हम जरूर जाती, लेकिन ये हमदेर मनेर कथा में आशा के कोनो रकम से न्योता देवल नहीं जाए रहे। और एकर कारण भी है के पहला कारण इठू है के कि जे बुद्धिजीवी मन के नाम कही के बोलाल गेलाय, मैं क्लियरली कहलो ये सब बीजेपी के आदमी मन है। एकर नाम बोलबो हले पल्लव लोचन दास जे बीजेपी के एमपी है के, संजय किशन जे बीजेपी के मंत्री है के, रामेश्वर तेली जे बीजेपी के मंत्री है के, तासा कुर्मी ताती बुद्धिजीवी के नाम में लिस्ट रहे जे मन बीजेपी के समर्थक मन है। तो ये आदमी मन के लीग के ये मीटिंग के रखल जाए रहे। ई मीटिंग में आदिवासी मन के, चाहे श्रमिक मन के मुद्दा के रूप में विशेष कोनो चर्चा होलाक नहीं? ये मीटिंग में चाहे श्रमिक या तो आदिवासी के लीग के कोनो रकम के चर्चा नहीं हुई है। हमने जे भीतरे के गुइट मन के जान ली व मीडिया में भी देख ली या तो चीफ मिनिस्टर के जे प्रेस कॉन्फ्रेंस उखो सुन ली, हियाँ टी गार्डन जे सब वर्कर माना है, इमन के हाजिरा, tea garden workers मन के माटी के अधिकार, उमन के लीग के कोनो उमन के मूल सूची में आने के लिए, मेन स्ट्रीम में आने के लिए कोनो रकम के विशेष चर्चा नहीं होलक। और आदिवासी मन के जो मुद्दा है कि आदिवासी मन के। जनजाति देवे के लगी, शेड्यूल ट्राइब बनाए के लगी, कि माटी के अधिकार मन के देवे के लगी, कि हमनी के जे राजनीतिक अधिकार मन है, विशेष करके ऑटोनॉमस काउंसिल के बात, ये सब चर्चा पावे के रहे। हले हमिन कहती कि ये मीटिंग में विशेष करके असम के चाय श्रमिक मन के लीग के, आदिवासी मन के लीग के विशेष चर्चा होलक, लेकिन वो रकम तो हमिन कोनो दिख नहीं पाली। ओहले हमिन का सोचब, ई मीटिंग कोनो आदिवासी मन के लीग के, चाय श्रमिक मन के लीग के कोनो मीटिंग नहीं रहे। ये मीटिंग रहे बीजेपी के मीटिंग और बीजेपी के जे 100 दिन के जे चर्चा, ओके पब्लिसिटी करे के लिए, मार्केटिंग करे के लिए ये मीटिंग ठो रखल जाए रहलक। अगर आदिवासी मन के विशेष मीटिंग रहतक, बोले जे आदिवासी मन के बुद्धिजीवी मन हैं, सोशल वर्कर मन है, सोशल एक्टिविस्ट मन है, या तो आशा रकम संगठन जे सब आदिवासी के हक और अधिकार लिख के लड़ाता है, वो मन के बोलाता है, या तो ट्रेड यूनियन मन के लीडर मन के बोलाता है। लेकिन वैसे तो हमिन कोनो एक ठो अगुआ, कोनो एक ठो हमने लीडर के हमें देख नहीं पाले। एक दुई जन के लास्ट मोमेंट में बोला लाए, लेकिन ओहो मन के बोला के पीछे कोनो बतियाए के लिए मौका देवल नहीं गेलक। तो एक रकम के आदिवासी मन के इंसल्ट करल गेलक, एक रकम के आदिवासी मन के जो मुद्दा है, ओके सप्रेस करल गेलक। और सबसे बड़का बात मैं काहे खोजत हूँ हियाँ कि आदिवासी जो आइडेंटिटी है, ये आइडेंटिटी के जे दबाए के लिए, आदिवासी आइडेंटिटी के दबाए के लिए टी ट्राइब के नाम में, चाय जनजाति के नाम में ये मीटिंग के पब्लिसिटी करल गेलक। तो एक हमनी ले एक इंसल्ट है के हमनी के जे मुद्दा है, ओके सप्रेस करे के एक षड्यंत्र है के। ये मीटिंग में आदिवासी के सातटा मुद्दा लेके सातटा सब कमेटी बनाए के बात कहल जाए है, तो इकर विषय में राउर के का कहे का है? ये जेठो 7 ठो सब कमिटी बनाल गेलक, ये ठो 7 ठो सब कमिटी एखन अलग अलग मुद्दा ऊपर काम करी, ये रकम के गोइठ हमनो सुन पाली। लेकिन असल में का प्रयोजन है? एक ठो वेलफेयर स्टेट में हमनी के एक ठो अधिकार है, चाहे श्रमिक हिसाब से या तो आदिवासी हिसाब से, स्वास्थ्य के अधिकार, शुद्ध पानी पिए के अधिकार, शिक्षा के अधिकार। हमनी जे परिस्थिति में आई, ये परिस्थिति से उठ के जाके उन्नति के डहार में हिठेक पारिल, उकर ले हमनी के सरकार एक ठो व्यवस्था देवे के लगी। लेकिन गेला जे 5 साल के सरकार रहे बीजेपी, एखन 100 दिन के उमन और दूसरा टर्म पूरा करात हैं, लेकिन वैसे तो हमें कोनो ठोस आदिवासी ले व चाय श्रमिक मन ले कार्य के लिए हमें कोनो दिख नहीं पाली। विशेष करके मैं यहाँ राउर मन के सामने एसजीएम न्यूज़ के मैं बताए खोजात हूँ कि जे 113 ठो स्कूल देवो बोल रहा बीजेपी सरकार, वो 113 ठो स्कूल कहाँ है? और उमन बोल रहा है कि ये स्कूल मन 113 ठो स्कूल तो मॉडल स्कूल हुई, नवोदय टाइप के स्कूल हुई विथ हॉस्टल फैसिलिटीज। आज बीजेपी सरकार हमनी के दिखवाई दो कि ये 113 ठो स्कूल कहाँ कहाँ है। ई का मॉडल स्कूल है के कि ई का नवोदय टाइप स्कूल है के विथ हॉस्टल फैसिलिटीज, ना का रकम के स्कूल है के, ना टीचर मन आए और ये टीचर मन के का टी गार्डन एरिया से लेगल गेलक, आदिवासी मन के छुआ पुता मन के दिलाए कि टी गार्डन वर्कर मन के छुआ पुता ले दिलाए, के का ले दिलाए? टीचर मन ले कोनो स्पेशल तो टेट पास करा या टी गार्डन के आदमी मन ले कोनो रकम के टीचर ड्राइव नहीं कर लाए, रिक्रूटमेंट ड्राइव नहीं कर लाए। बोले सरकार का करे खोजात है? मैं सोचो ना और स्पष्ट मतामत आशा के बात से कि एक ठो पॉलिटिक्स है के, एक ठो राजनीति है के, एक उद्देश्य है के कि कुछ दिन पीछे बाई इलेक्शन हुई, उप निर्वाचन हुई और इन उप निर्वाचन में विशेष करके तीन चार ठो कॉन्स्टिट्यूंसी है। थौरा कॉन्स्टिट्यूंसी, हमने के जोरहाट में रूपज्योति कुर्मी के कॉन्स्टिट्यूंसी, गोसाईगांव कॉन्स्टिट्यूंसी और तामुलपुर कॉन्स्टिट्यूंसी, जहाँ आदिवासी मान हेकाय डिसाइडिंग फैक्टर। ये आदमी मन के कन्विंस करे के लिए जे 30 तारीख के मीटिंग रहे, जाते कुछ कुछ आदमी मन के लीग के, बीजेपी लीडर मन के लीग के हमारा आदमी मन के जाते कन्विंस करे पारबाए कि बीजेपी सरकार का करे खोजाथे, का करे खोजाथे। तो प्रश्न है के हमें पूछे खोजाथी कि का करलक। गेलक 5 साल में का हमनी के जे मैनिफेस्टो रहे, बीजेपी के मैनिफेस्टो में आदिवासी मन के शेड्यूलिंग करवाए, का हमनी के एसटी देवल गेलक ना का? चाहे श्रमिक के हजरा 351 रुपया करवाए, वो 351 रुपया करल गेलक ना का? माटी के पट्टा हमन के देवल गेलक ना का? का हमें राजनीतिक अधिकार पाली? हमनी के परिस्थिति जैसे रहे उसमें है। 75 इयर्स, 75 साल हो गेलक हमनी के इंडिपेंडेंस हो के। 75 साल पीछे भी आदिवासी मन के परिस्थिति का है के बीजेपी के सरकार के टाइम में हमनी के हजरा कितना है? 205 रुपया। मैं पूछे खोजात हूँ ये बीजेपी नेता मन के, ये पल्लव लोचन दास के, ये तिली के, ये तासा के, एक हमनी के जे किसान है के, जे हमनी के लेबर मिनिस्टर, ये 205 रुपया से का हमनी के उन्नति हुई का? ये 500, ये 205 रुपया से हमनी के कोनो रकम के हमिन मूल सूची में आवे पर, मेन स्ट्रीम में आवे पर न का? हमने का पैसा से शिक्षा ग्रहण करब? का पैसा से हमने के घर चलाब? का पैसा से हमने के बीमार आजार हुई होले हमिन हमार हमने के निजे के चिकित्सा करब? हमने घर कैसे बढ़िया बनाब? हमिन का रकम के हमार छुआ पुता मन के एक ठो लाइवलीहुड के, एक ठो माने जीविका के रास्ता दिखवाब? कैसे करब? एकर मतलब है कि ये सात ठो सब कमेटी बनाए के और आदिवासी मन के, टी गार्डन के वर्कर्स मन के भुआ प्रतिश्रुति काले कि मैनिफेस्टो में लिखले रहे, वो मैनिफेस्टो के लिखल के जब उमन इम्प्लीमेंट नहीं कर लाए, तब ये मीटिंग के का उद्देश्य है के? ये मीटिंग के हमिन कोनो असन बड़का उद्देश्य नहीं देखा थे। ये मीटिंग के उद्देश्य हमिन यह देखा थी कि उपनिर्वाचन, बाय इलेक्शन में कैसे टी गार्डन के बीच में जबाएं, आदिवासी के बीच में जबाएं और झूठा वादा कर के, झूठ बोल के कैसे हमने के वोट के ली के उमन कलेक्शन करवाए। मेन उद्देश्य इठू है के। रौरे ढेर सवाल के जवाब दिला। एखान मोर आखिरी सवाल है, 30 तारीख के मीटिंग ठू कैसन कराल जाए रहे और एखान आशा का कर जात है, आशा कर का स्टेप रही? 30 तारीख के जो मीटिंग रहे, ये 30 तारीख के मीटिंग में मैं आगे भी कहलो कि जे मन एक दुई जन जे आदिवासी अगुआ मन के बोलाल जाए रहे, वो मन के कोनो रकम के आदिवासी मुद्दा के रूप रे बात करे के लिए मौका देवल नहीं गेलक। विशेष करके ये मीटिंग टू फिक्स्ड मीटिंग रहे, एजेंडा सेट करल रहे और टोटल मीटिंग के लीड करलक पल्लव लोचन दास और संजय किशन। और ये मीटिंग में जाते कोनो रकम के आदिवासी मुद्दा लेके चर्चा नहीं हुई, कोनो रकम के चाय श्रमिक के ली के चर्चा नहीं हुई, वो रकम कर के पूरा मीटिंग के मैनेज करे कराल रहे। ओहेले सिर्फ ओहे ओहे आदमी मन मौका पालाए जे सब बीजेपी के सपोर्ट करे ना, बीजेपी के सदस्य है काएँ, बीजेपी के समर्थक है काएँ और बीजेपी के पॉलिटिकल नेता है काएँ। ओहेले काहे हमने के एकदम स्पष्ट मतामत, 30 तारीख के मीटिंग रहे बीजेपी के मीटिंग और इके मैनेज करलक पल्लव लोचन दास। एखन हमिन रौरे पूछला कि आवे वाला दिन में हमिन का करब। गेलक 28 तारीख में हमिन गुवाहाटी प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कर रही और वहाँ उपस्थित रहलक प्रदीप नाग भी, मैं भी रहूँ और जितना आसाम के आदिवासी सोशल ऑर्गेनाइजेशन मन रहे, साहित्य सभा मन रहे, हमिन हमने एकजुट होकर बात कर ली और एकजुट होई के आशा के पूरा सशक्तिकरण कर के, एम्पावर कर के, हमनी के सवांग बन के जुटाए के आगे जाए के हमिन सपना देखा थी। और खाली सपना नहीं, हमिन करे के ले, काम करे के ले, संग्राम करे के ले, लड़ाई करे के ले हमिन आदिवासी राइज के सामने अपन गोइट के देवा थी। आशा के जे रणनीति है, जे स्ट्रैटेजी है, वो क्लियर है। जितना भी आदिवासी संगठन है, सोशल ऑर्गेनाइजेशन है, डेमोक्रेटिक ऑर्गेनाइजेशन मन है, सब जन के लीग के, सब संगठन के लीग के, जितना आदिवासी बुद्धिजीवी, जितना आदिवासी सोचैया बुझैया और आदिवासी मन के हित में काम करैया, ओसन आदमी मन के लीग के हमीन एकजुट हुआ और आशा के नेतृत्व में हमीन हमार हक और अधिकार के लागिन हमें हमने के आंदोलन के अगुवाई के लेगा। और ये आंदोलन एक ठो। रास्ता है के माध्यम है के डेमोक्रेटिक मूवमेंट, जेकर जरिए हमिन हमार आदिवासी मानक और चाय श्रमिक मानक हक और अधिकार के हमिन आनेक पारिला। एकरे में मैं जोड़े खोजात हन, एखन बाय इलेक्शन आवात है। ये बाय इलेक्शन में विशेष करके मुरियानी, गोसाईगांव, तामुलपुर और थावरा, ये चार ठो कॉन्स्टिट्यूंसी में आदिवासी मन एकजुट होई के बीजेपी के विरोध में हमें पॉलिटिकली, राजनीतिक भावे हमें लड़प और आदिवासी मन के जे हक और अधिकार और पावनिया है, ये पावनी ले आशा आगे भी कोनो दिन गेलाक दिन में कॉम्प्रोमाइज नहीं करी है और एखनो नहीं करी और आगे वाला दिन में भी नहीं करी। पहले हमनी के जितना भी आदिवासी मन है असम में, सब संगठन, सब आदमी मन, सब अगुआ मन के एकजुट कर के आशा नतुन से सबके ली के एके संगे एक ठो सवांग बनाए के, एक ठो शक्ति बनाए के आशा आंदोलन के माध्यम से, संग्राम के माध्यम से अगुआते जाए और हमेशा आदिवासी हक और अधिकार ले लड़ाई करी। नो कॉम्प्रोमाइज, नो कॉम्प्रोमाइज। आशा कोनो दिन कॉम्प्रोमाइज नहीं करे, अपन आदमी ले काम करी और इकर ले हमनी के जनवे कार्य लगी गणतांत्रिक भावे हमिन करते जाब। राउर के बहुत बहुत धन्यवाद, राउर इतना बहुमूल्य समय हमारे बीच में दिले खातिर। हमिन जानिला राउर के बहुत काम है, आदिवासी के काम पूरा आसाम में राउरे जाएला और राउर आदिवासी के काम करिसला और ये समय, बहुमूल्य समय के दे खातिर राउर के बहुत बहुत धन्यवाद। और एसजीएम चैनल बटे से हमिन आशा करिल पूरा ये हमार आदिवासी मुद्दा के न्यूज़ जोन वाइज होला के हमिन सब आदिवासी मंटिन पहुँचा के लिए कोशिश करबै और आशा रखिला इसने राउर के कामकाज के बा आशा के कामकाज के हमिन आदिवासी जैत में आने के लिए कोशिश करते रहबै। राउर के बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जय आदिवासी।